करना चाहती ग्राइंड, मैं भी बैठा मस्ती में, खड़ी है बिहाइंड तो फिर आग लगी बस्ती में। Baby, are you fine? हमारे बीच उपस्थित चड्डा वाला गब्बर बाबा पधार रहे हैं। और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी। पतली कमरिया मोरे। एकर बाल हवय जी। सूर्यवंशी। अभी मजा आएगा ना भिड़ू। साले। खसल खसल के गिर गे दर्रा म तोला देख के गोंदा। हरामजादे! साले सरदार के मेरी इज्जत नहीं है। ये काकर कुर्सी है? इसके दुकान का कुर्सी है सरदार, सड़ा गुना को बेचता है ये। मैं भी इसके कुर्सी में बैठा था सरदार, मेरा कमर टूटा तो 10 साल से मैं टेढ़ा रेंगता हूँ। स्वागत तो करो हमारा। क्या सुनना पड़ रहा है, हाँ? रुको जरा, सबर करो। बैठ बे, बैठ। बैठ बे। ऐसे भूल कैसे हुई, हाँ? सरदार से भूल। मजा आया। इसको गन को फिर कौन लाना रे? साले इसको मारा, मेरा गन टूट गया। साला चाइना ब्रांड का लग रहा है। ओरिजिनल लूंगा। अरे खरगोश, जा मेरे लिए इंडिया ब्रांड का गन लाना। सरदार, अब पैसों से नहीं देते सरदार, मैं लंडा कानून नहीं लाऊंगा। धर सरदार, मेरे बत्ता में मारना। साले खरगोश, इसमें बत्ता मारूंगा मैं बे। साले आदमी नहीं, फुरफुंदी नहीं मरेगा इसमें। धर बे तेरे बत्ता को, और मेरे लिए जा ओरिजिनल गन लाना। अगर नहीं लानेगा तू गन, तेरे घर में जाके ना पूरा हाहाकार मचा दूंगा। लंडा हाहाकार मचाबे, एक ठन फुनफुंदी नहीं मार सकत। क्या बोला तूने? बेजान मोर डोकरी दाई बैठे घर में, अतका चुंदिया चुंदिया के मारही, ते कहाँ फेंकाबे त पता नहीं चली, चेंदवा हो जाबे। अपने आदमी भर ला मारे ल जानथच, अउ दूसरा ला मार के देखबे, जाओ सरदार, कालिया सरदार ला। ये क्या होता है बे कालिया सरदार? साले मैं सरदार हूँ, मेरे जगह और सरदार आ गया। चलो गाँव में हाहाकार मचाएंगे। हाँ मैं बाजीगर, सबसे अलग, सबसे असली, डिफरेंट कैलिबर। जिसने भी ये सोचा कि मैं डर गया। इतना सन्नाटा क्यों है भाई? हाहाकार मचाएंगे कहाँ? देख के थर थर काँप। सबसे अलग, सबसे असली, डिफरेंट कैलिबर। पिक्चर अभी बाकी है मेरे दोस्त। का सोचत हस सरदार? एक बात मोला समझ ही नहीं यार, साले लड़ेरवा गुंडा कैसे बनूस हूँ मैं? तोर माँ पापा मन न पहिली गैंगस्टर रहिस होही, त तोर लेड़वा लइका पैदा कर। अबे लड़ेरवा नो मैं, देखे के के मर्डर करे तेला, साले गिनती में फर्स्ट नंबर आथे मोर। दूसरा आथे सरदार। दूसरा? त पहला गुंडा कोन हरे बे? कालिया भूत, ओकर से पंगा लेबे ना सरदार, त तुहूं ल कर दिही करिया। क्या बोला तूने? चाट डरबे सरदार, तुहूं ल डौकी नहीं मिलही। राइट बोला तो भाई, त देखा, ठीक है, कालिया भूत आही ना, त देख ताक के रहू। अब मोला मत बताहू, मैं त अखंड टोकना कन फटवा कन सब चीज हरा, मैं पेड़ में लुकाहूँ। अब तुमन जाना मारत काटे, ओकर से दूर। सरदार, मोर दाई तबीयत खराब हे, मैं दवाई दे के आत हूँ, नहीं त पर जाही। जा जल्दी, जा जल्दी आबे। अउ कालिया भूत ला मत बताबे। हाँ। हाँ। मैं तोसे अब्बड़ प्यार करता हूँ, लेकिन इजहार नहीं कर सका। अउ ते मोला छोड़ के जाबे, मैं तोर बिना रह नहीं सका। ठीक तो कहाथे मोर भाई, जानता तो बड़े जन गुंडा, ओकर आदमी मन रे घूमत हे छुछुंदरा बरोबर। मोला खुद डलाते हन पकड़ान झन। ते एक काम करथन, चल भागे के प्लान जमाथन। मोर भाई जानित मानी डरी। ते अगर मोर से प्यार करत होबे ना, त भागबे, नहीं करत त नहीं भागबे। ऐसे बात नहीं का, मैं तोला का बताऊं, समझ नहीं। तुमन भागे के प्लान बनाथे, चल जाओ सरदार ला बताओ। वो करना चाहती ग्राइंड, मैं भी बैठा मस्ती। सरदार। का हो गए, तोर डोकरी नहीं पड़ी का रे? नहीं निपटे सरदार, तोर बहिनी ना गोबरू टुरा के संग इश्क लगावत हे अउ भागहूं के प्लान जमात हे। ए टुरा, शेर के मुंह में हाथ डाले, जा पकड़ के लान ओला रे। जा सरदार। ये का करबे बे? वाह, मैं तोर छाता धरे हंव। क्या बोला तूने? हाँ, ठीक कहाथस। कालिया भूत से महूं करिया हो जहूं भाई। ठीक कहाथस, महूं करी। मोर जवानी में इतना सेटिंग करे, इतना सेटिंग करे साले ला, हद से बाहर। 10-15 झिन ले कम नहीं रहिस सेटिंग ह। काय कहिस? ज्यादा बोलते ना तो मार देते। कइसे रे, बहुत प्यार करे शौक हे ना तोला, वो भी मोरो बहिनी करा। अब 4 दिन के तो जिंदगी रहिस ना बेटा, तो राशन कार्ड के नाम के साथ पूरा दुनिया तो टिकट कटही। अउ सोचे नइ तइसने मर्डर करहूं तोला। छोड़ा बे, खींच खा दूं साले हो। जब मिले जाबे तब टोक देथव। ये साले मन आजू बाजू में खड़े रहिथे। हाँ ना। अबे, तक हमन सरदार ला सारा बेटा नइ केहेन, भले आनी तानी गारी दे रहे हैं। अउ यार, ते हमर सामने में सरदार के कालर पकड़त हस, आज तो तोर छोड़ा नहीं। छोड़ तो सरदार, छोड़ तो सरदार। अरे मैं धरे नइ हंव तोला। धर ना ता। धर बे। आज एकर फेर।